ভিতরি যাই অসর দেখাই কিছু না বই করোনা বাসে सब परेशानी भौजी दूर अब होई विकसित के टीका कोरोना मिटाई सब परेशानी भौजी दूर हो जाई विकसित के टीका कोरोना मिटाई डर तनु भौजी काहे सटला से डर तनु भौजी काहे सटला से ভিতরি যাই অসর দেখাই কিছু না হই করোনা বাসে ভিতরি যাই অসর দেখাই কিছু না হই করোনা বাসে কিছু না হই করোনা বাসে কিছু না হই করোনা বাসে निराला कहत रोग बाटे भारी भौजी हो कोरोना बा मचोलस महामारी और नमरेश कहत रोग बाटे भारी भौजी हो कोरोना बा मचोलस महामारी छुटू हो गई मात्र बहिने से मात्र हटा की घूमी हंची हारा से ভিতরি যাই অসর দেখাই কিছু না হই করোনা বাসে ভিতরি যাই অসর দেখাই কিছু না হই করোনা বাসে